जय सिया राम, जय बागेश्वर धाम, जय सन्यासी बाबा, जय वीर हनुमान। एक बार एक जाट खेत गा मां हळ बाण लाग रियो। एक जाट खेत गा मां हळ बावो जणा फिरता फिरता नारद जी घूमणे को सुआंज बणा लियो। घूमणे को सुआंज बणा लियो जणा नारद जी तो घूमता घूमता बी जाट गे खेत में ही उड़ गया। खेत में उड़ गया जणा कहे, राम राम चौधरी। अरे राम राम महात्मा जी, राम राम, राम राम, आओ बैठो। नारद जी बैठ गया। बैठ्या बैठ्या नारद जी देखे वे जाट कोई भोजन करावे, पाणी पावे, तो नारद जी तो आच्छी आच्छी मारी गप्पां जाट के सागे। पूरो दिन बीत गयो, पूरो दिन बीत गयो, जणा जाटणी देख के बोली, महाराज, महात्मा जी कित्ता अच्छा है, थारे सागे कद हथाई करण लग गया, तो अने आज आपां भोजन करा दियो। बोले, ओ, वा तो मेरे दिमाग में ही को रही, अब जाट तो जाट, कदी किने दाणो ही कोनी देड़ो बता। भोजन बो किंगो करावे, पण बो पत्नी को केड़ो माननो पड़्यो। बोल्यो, भई ल्या भोजन। बोले, महात्मा जी, आज तो मैं थाने नी जीमा गई भीर करस्यां को बहुत हथाई करी है। तो कहे, ठीक है। जिमा दिया, जिमा दिया जणा अब नारद जी तो कहे, भाई, आशीर्वाद में कीं मांगो थे मेरे स्यूं? बे बोल्या, महाराज जी, 500 एकड़ जमीन है, धन की कोई कमी कोनी, के मांगां, कीं को मांगां नी कहे, भगवान को घणो ही देड़ो है, थारी लीला है। मैं कहा, नहीं, कीं तो मांगो। अब लुगाई को जी किंग हो रे नी पूतरो। बोलियो, एक कमी है नी कहे, कोई महात्मा की फटकार लाग जे, आपने बेटो मांग लियो। के बावळी है के, महात्मा जी कने कठे बेटो है? कह तो थे के तो दियो। बा लुगाई देख के बोली, महात्मा जी, धन तो जाट के घणो ही है, पण धन बरतण आलो चाहिए के। अगर धन औलाद हुए तो काम आवे। बोलियो, ठीक है, आशीर्वाद है देस्यूं। आशीर्वाद है, नारद जी चाल गया। चाल गया जणा माई मां नारद जी तो अफसोस में हो गया, भई के तो आयो, अब मेरे तो हाथ पल्ले कीं कोनी, अरे वचन में दे आयो, अब के करां? बोलियो, ब्रह्मा जी विष्णु जी लेख लिखे, बां कन चालां। गया, गया जणा कहा, राम राम ब्रह्मा जी, राम राम विष्णु जी। आज नारद भगवान ने तो पतो लाग ही, नारद जी काम कर गया आयोड़ो है। बोले, आज नारद जी कियां आणो करियो? के आणो करियो के एक जाट है, बड़ो ही अच्छो है, और सेवा करे, इरा अच्छो भोजन करायो, और तो औलाद कोनी कोई कहे, अर मैं तो वचन दे दियो कहे, तो वो वचन पूरो कर। बोले, नारद जी सोच के दियो हार कहे, मैं तो सात जन्मां में ही कोनी लिखेड़ो। तो क्या नहीं, मैं तो सात जन्मां में ही कोनी लिखेड़ो नी। तो नारद जी तो बोलियो, महाराज कुकर ही? बोलियो, कुकर ही कोनी नी कहे, सात जन्म में ही लिखेड़ो कोनी। अब नारद जी तो मुंह लटका के उड़ गया। उड़ गया जणा ब्रह्मा और विष्णु बात करे। अब नारद जी वचन दे दियो, तो वचन है खाली कुकर जावे? नारद जी भी घर को अन्न तो खाइयो, अन्न तो बंट गयो, बीतो धर्म तो हो गयो। तो ब्रह्मा विष्णु बोलिया, भई आपां तो लिख दिया, बात टले कोनी। अर चालां आपां शंकर भगवान कने। ब्रह्मा विष्णु शंकर महाराज कने गया। शंकर महाराज कने गया, बोलियो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलियो, आओ, आओ ब्रह्मा जी, विष्णु जी, कियां आणो करियो? के कियां आणो करियो? नारद जी काम करी आया। के के काम करी आया? बोलियो, फलाणे फलाणे जाट गे घरे रोटी जीमी आया के। अर बाने कुछ वचन भी दे आया। बोलियो, के वचन दियो? बोलियो, वचन तो बां औलाद को दे दियो है। तो कभी तो सात जन्मां में ही कोनी हुए, लिख्या तो थे ही दोनां, ब्रह्मा और विष्णु। बोलियो, महाराज, मैं तो लिखां, मारलो लिखेड़ो तो थे फोरो हो, जिको थे भाग फोरो जिको तो फुरे है। वो रोटी जीम के आयो हो, बी दिन बिस्पत हो के, जो बिस्पत देवता पर डाल दियो थे के। अर कियां न कियां बिने औलाद तो दियो। अर दान धर्म को को तो बा नारद जी ने खाणो खिला दियो। तो कहे, ठीक है, ठीक है। जणा जी की बिस्पत महाराज कने गया, बिस्पत महाराज कने गया, जणा के बोलियो, बिस्पत देवता, दूध न दही न धन न इत्ती इत्ती जमीनां न सो कीं थे बाने दियो, तो बिने बरतेगो कुण है? दूध जीमण के लिए तो पूत ही चाहिए। तो बाने कोई टाबर दियो। महाराज, बांगे तो सात जूणी में ही को लिखेड़ो। जूणी लिखण आला तो ब्रह्मा विष्णु ही है, अर भाग फोरण आला थे हो। बोलियो, धन देण आला तो बिस्पत देवता ही है सारो कीं, तो बी जगह चलो। भोलेनाथ है जकी तकदीर फोरसी, अर थे है जको भाग्य ए फोरे, अर थे वचन दे गया हो, कियां न कियां महात्मा को भेष धार के जाओ। अब कोई म्हाने तो महात्मा बनने की जरूरत है, म्हारे तो पीला बस्तर ही है। ठीक है, तो विश्वत देवता चाल गया। विश्वत देवता चाल गया, जणा विश्वत देवता तो कहे, पीला वस्त्र पेरो, दान करो, पीला वस्त्र दान करो, पीला वस्त्र दान करो, दो रोटी द्यो, दो बेटा ल्यो, चार रोटी द्यो, चार बेटा ल्यो, दो रोटी द्यो, दो बेटा ल्यो। तो जाटणी तो सुण गेर भाजी भाजी जाट कने गई। कहे, सुणो के खेत में हळ तो फेर बाई हो, आज तो महात्मा फिरे, दो रोटी दे नी तो दो बेटा दे, अर आपणे तो झोळो भर के रोटी ले जाओ। बोलियो, बावळी, लारे तो महात्मा जी ने सारो दिन है जिकी मैं तो खोटी होयो, हळ ही कोनी बायो, हथाई करी, तने दे गयो, अब और दे दे ही के। नहीं थे जाओ तो सरी, अब तो रोटियां में के लगे है, आपणे रोटी दइयो झोळो भर के। जाटणी तो दे गे वो झोळो भर अर घाल दियो। घाल दियो जणा गया विश्व देवता ने, लियो महाराज रोटी। बोलियो, दो रोटी अर गुड़ तो गौ माता ने दिया। दो रोटी अर गुड़ गौ माता ने दे दियो। बोलियो, दो रोटी अर गुड़ है जिकी गौ स्वामी ने दिया। दो रोटी अर गुड़ है जिकी गौ स्वामी ने दे दी। बोली, दो रोटी अर गुड़ है जिको बामण के घरे दिया। दो रोटी अर गुड़ है जिको बामण के घरे दिया। अब कह दो रोटी ल्या मने दे। दो रोटी बीने दे दी। अब तेरे घरे उड़ जा। साल बाद में देखी तू। अब साल बाद देख्यो जणा बीने तो दो जुड़वा बेटा हो गया। दो जुड़वा बेटा हो गया जणा नारद जी तो फेरी काटण गया। बोलिया, नारायण, नारायण, नारायण। जाट देख के राजी होयो। अब जाटणी के गोदी के मां दो बे बेटा खेले। बेटा खेले जणा नारद जी खंगा खंगा टिपे। भई इंगे घरे में उड़ गयो तो बचन पूरो होयोड़ो कोनी। अर जे घरे उड़ गयो ते मने पिछाण लेसी। अर जाट इयां राजी होयो भई बणी महात्मा दिया बेटा तो। अर महात्मा जी के सामे बजे, आओ महात्मा जी, आओ महात्मा जी। जणा नारद जी ने तो जाणो पड़्यो, घरे ले गयो जाट। घरे ले गयो जणा आगे जाटणी है जिकी दो बेटा गोदी में खेले, गोदी में खेले जणा जिकी नारद जी तो मन ही मन में करी, ब्रह्मा विष्णु तो आछो नाक कटायो मेरो तो। के सात जूणी में ही कोनी लिकड़े तो साल बाद में ही गोदी में खेलण लाग रही है। झूठी बात कर दी, मेरो तो नाक कटा दियो। बोलियो, बैठा महाराज जी, भोजन करो, थे तो म्हारो आछो गुवाड़ी गो। अब नारद जी मन ही मन में करे, मैं तो करियो ही कोनी, वो तो कर तो ब्रह्मा विष्णु दियो, पण मेरी नाक बढ़ा दी, अने वो अपणा ध्यान कोनी। बोलियो, ना ना, भोजन तो आज मैं कोनी करूँ नी। के ना ना, अब तो मैं भूखा तो जाण ही कोनी द्यां। आछो भोजन करायो। नारद जी तो पाछा गया ब्रह्मा विष्णु कने। के कियां ब्रह्मा जी, विष्णु जी, थे मेरी नाक कटाणी, थे तो कहा सात जलम तक कोनी बीने लिखेड़ो। अर बीने तो दो जुड़वा खेलण लाग रही है। तो कहे ठाकुर जी ने जाके पूछ, म्हाने के ठा। मिंदर में गयो, मिंदर में गयो जणा ठाकुर जी ने प्रणाम करियो, लेट गए। प्रणाम करियो जो ठाकुर जी तो बोलिया कोनी। बोलिया, अरे मेरे पेट में दर्द बहुत हुआ रे, पेट में दर्द बहुत हुआ है, पेट में दर्द। नारद जी बिचलाईज गया, नारायण, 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 नारायण। बोलिया, महाराज थारो दर्द है जिको कियां रुकेगो? बोलियो, मेरो दर्द जद रुकेगो भई मेरे कीं ना चढ़ाओ, मेरो कोई भगत होवे, वो आपको दिल ही चढ़ा दे, जद मेरो दर्द रुकेगो। बोलियो, महाराज, इतनी मोटी नगरी है तो थारा तो भगत घणा ही है, किने ल्याऊं बुला के? के जल्दी ल्याओ, बस मेरे दर्द बहुत हुआ। नारद जी तो घर घर में अलख जगावा, नारायण, नारायण। बोलियो, ल्यो महाराज भिक्षा। के मैं भिक्षा लेण कोनी आयो, थे के काम करो, ठाकुर जी की पूजा करो के? के हां, मैं तो सुबह सुबह भोग लगावां, नहावां, जोत बत्ती करां। बोलियो, ठाकुर जी ने दिल देणो है। अब कोई तो कहे म्हारा टाबरिया छोटा है, और कोई कहे महाराज म्हे तो यूं ही पूजा कर दिया, नाम ले लिया और सह नट गया। अब नारद जी तो मुंह लटका के चाल्या, चाल्या जणा एक कुम्हार को लड़को, कुम्हार को लड़को मंदिर जाण लाग रियो। बोलियो, भाई तू? बोलियो, भाई हूँ तो ठाकुर जी का भोग लगाण जाऊँ। कहे, ठाकुर जी का भोग लगा के पछे आप और काम करूँगा और आप भोजन करूँगा। तो के ठाकुर जी आज भोजन कोनी करे। बोलियो, क्यों, के बात हुई? के आज भगवान तो बस तड़फड़ाण लाग रिया, पेट दुखे बहुत जोर को। बोलियो, जल्दी चलो, भगवान को पेट क्यों दुखे? मंदिर में दवाई दब बोलियो, बोलियो, भगवान को पेट इयां दुखे है कि मेरो कोई भगत है नी तो मने आपको दिल दे दे, जद मेरो पेट रेवे। बोलियो, आ कित्ती सी बात है। तरसूल चक गेर खेंच गेर मारण लाग्यो, मारण लाग्यो जो ब्रह्मा जी अर विष्णु जी आ गेर बोलिया, तथास्तु। तो ठाकुर जी को पेट ठम गयो, बा तरसूल पकड़ ली। बोलियो, भाई तैं दिल दे दियो, तेरा रात और दिन दूणो और चौगणो बधेगो। तो बोलिया, ठाकुर जी समझ गया जाट के बेटा कुकर होया? के हाँ, अब समझ गया। बां कीं बांट्यो है अने अर कीं किने दिल दियो है, तो बांगे आगे औलाद होई है। ओ ठाकुर जी मतलब है समझा दियो। विस्पत महाराज की जय, ठाकुर जी महाराज की जय।